शुरू में जब करे रहेन, स्टार्टिंग करे रहेन, अपन यूट्यूब चैनल बनाए रहेंव छोटे से मैं, जेमा छत्तीसगढ़ के बहुत सारा मैं पिक्चर देखंव ना, तो एक चीज़ सोचंव कि एक दिन मैं हीरो बनहूँ अउ ऐसी एक फिल्म डायरेक्शन करहूँ, तो मोर वो सपना पूरा करना है बहुत जल्द। आराधना आपके लाइफ में आइस हे तब पिक्चर आइस हे या फिर ओखर पहली आगे रहिस हे? सबसे पहली कार्ड आपके पास छोड़हूँ, फिर बाकी के पास। शादी कब होत हे, बता दो थोड़ा। खुशी है बहुत ज़्यादा, पब्लिक ला भी ये है कि आही, बहुत सारा मया दुलार दिही, जे हिसाब से रील में देथे, हर एक पोस्ट में देथे। ये छत्तीसगढ़ी पिक्चर धनेश के आराधना नाम से हमन बनाए हन, 25 दिसंबर के रिलीज होने वाला है। और एमा लीड रोल करे हे धनेश साहू, ओकर साथ में आराधना साहू, साथ में काका और सेवक भी रोल करे हे पिक्चर। संगवारी हो, इंतजार के घड़ी खत्म हो चुके हे। हमर धनेश साहू भैया के अपकमिंग मूवी के आज फर्स्ट लुक जारी हो चुके हे और आज फाइनली हमर चैनल में भी प्रेजेंट हो चुके हे धनेश साहू भैया। आप मन कॉमेडी के जरिए से आप मन देखत रहे हो, लेकिन अब बड़े पर्दा में एंट्री मार चुके हे। 25 दिसंबर के मूवी आवत हे भैया, आप मन के कैसे टाइप में एक्साइटेड फील होवत हे, का कुछ बोलो छत्तीसगढ़ के जनता मन ला? जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुशी होवत हे कि मोर पहला फिल्म सिनेमा घर में आवत हे और मैं बहुत उत्साहित हूँ, एक्साइटेड हूँ कि जनता मन मोर फिल्म ला, मोला मया दुलार देथे कि नहीं, वो देखे बर मैं बहुत ज़्यादा उत्साहित हूँ। और उम्मीद है कि जब मोर पहला पिक्चर जब सिनेमा घर में लगही तो मोर चाहने वाला मन मोला फुल मया दुलार दिही, बस ओखरे बेसब्री से इंतज़ार करत हूँ। अच्छा, रील से एल्बम, एल्बम से मूवी, सफ़र कैसे रहिस हे, कितना डिफिकल्ट रहिस हे यहाँ तक पहुँचे में, का कुछ बोलना चाहत हा? बहुत अच्छा रहिस हे। रील तक तो ठीक है, एल्बम आया तो ये आगे। बाकी बहुत अच्छा सफ़र है, बहुत खूबसूरत पल रहिस हे। अब ऐसे वो टाइम ला जब याद करबे ना तो थोड़े से दुख होथे, बट बहुत खुशी भी होथे कि यार इतना सब चीज़ फेस करके हम यहाँ तक के बड़े पर्दे तक के सफ़र तय करेन, तो बहुत खुशी के बात है। और मैं बहुत खुश हूँ भाई कि मोर पहला पिक्चर थिएटर में लगा। आप मन एक ठिक इंटरव्यू में बोले रहे कि 2000 वीडियो डाल चुके रहे, जैसे कि बोले रहे शायद ओमा। तो ओखर परिणाम आज मिला शायद। हाँ, बहुत। शुरू में जब करे रहेन, स्टार्टिंग करे रहेन, अपन यूट्यूब चैनल बनाए रहेंव छोटे से मैं, जेमा छत्तीसगढ़ के बहुत सारा क्रिएटर मन ला देख देख के ना मैं भी सोचे हूँ कि वीडियो बनाना शुरू करता हूँ करके बनाए हूँ। लगभग 1800 से 2000 वीडियो कुछ डले रहिस यूट्यूब चैनल में मोर। और वो फिर नहीं, वही हो ना, समय के खेल है बस, जब समय के पहिया पलटथे तो सब पलट जाथे। और वही एक साल पहली होइस हे, पलटिस हे, और आज पलट के यहाँ आ गया हूँ। अच्छा। 25 दिसंबर। क्रिएटर बने के शुरुआत कैसे हो रहिस, थोड़ा बता रहिते हो पब्लिक मन ला। अचानक से ऐसे, मोर साथ हमेशा हर चीज़ अचानक से ही होथे। मोर एक बेसिक सा सपना रहिस हे, एक छोटे से दुकान उकान खोल के परिवार पालूँ करके। अच्छा। लेकिन वो टाइम टिकटॉक के दौर रहिस हे और वो टाइम देखा हूँ कि जो क्रिएटर है, जो वीडियोज़ वगैरह बनाथे, ओखर मन के जो लाइफ स्टाइल वो काफ़ी चेंज होवत देखे हूँ, तो मैं सोचे हूँ कि क्यों ना ये लाइन में मैं भी हाथ जमाऊँ करके, काबर कि मोला भी थोड़ा बहुत रहिस हवय ये कलाकारी लाइन में, स्कूल वगैरह में और कुछ कुछ फंक्शनल में मैं डांस वगैरह, गाना वाना, ये सब चीज़ करते रहूँ। तो मोर बहुत ज़्यादा शौक रहिस हे, तो वो शौक ला पूरा करे बर ही मैं सोशल मीडिया में आया और मोला लगिस कि कुछ महीना में ही हो जाही करके, लेकिन 4.5-5 साल ऐसे बीतिस, समझ ही नहीं है। अच्छा। अब एक साल पहली समझ आ। अच्छा, आराधना आपके लाइफ में आइस हे तब पिक्चर आइस हे या फिर ओखर पहली आगे रहिस हे? ओखर से पहली के बात चलत रहिस हे। अच्छा। ऐसे कोई बात नहीं है। बाकी एखर आए से बहुत कुछ चेंज होइस हे, बहुत अच्छा है। ओखरे साथ ही अब ये फिल्म आत हे और बहुत अच्छा एक्सपीरियंस है। अच्छा मैम, टाइटल कैसे लगिस तेला बताओ पहले आप लोग। बस खुश हूँ काफ़ी ज़्यादा। अच्छा। कि जो है वही ही नाम आहे, बहुत अच्छा लगिस हे। अच्छा, का कुछ बोला पब्लिक मन ला? एमबीबीएस के बाद दूसरा movie, back to back movie आवत है आप मन का। खुशी है बहुत ज़्यादा। पब्लिक ला भी ये है कि आही, बहुत सारा मया दुलार दिही, जे हिसाब से रील में देथे, हर एक पोस्ट में देथे। धनेश भाई, आपसे हम जानना चाहबोन, छत्तीसगढ़ में बहुत बड़े बड़े क्रिएटर हैं जो आने वाले समय में अपन खुद के प्रोडक्शन हाउस ओपन कर लेते हैं, जैसे बहुत बड़े बड़े क्रिएटर हैं, तो का ऐसे फ्यूचर में अपन कुछ सोचत हा कि खुद के प्रोडक्शन हाउस खोल के अपन आने वाले समय में पिक्चर बनाबोन या फिर ऐसे कुछ करे प्लानिंग या फिर? बिल्कुल भाई, सपना है पिक्चर बनाए के। और जब मैं पिक्चर देखा ना तो एक चीज़ सोचूँ कि एक दिन मैं हीरो बनूँ और ऐसी एक फिल्म डायरेक्शन करूँ, तो मोर वो सपना पूरा करना है बहुत जल्द और बहुत जल्द देखे बर मिलही आप ला। बाकी अभी कुछ नहीं बोलों दादा, रहने दे। आराधना साहू और आप मन के लव स्टोरी बहुत ज़्यादा सोशल मीडिया में वायरल होथे, तो आप मन कबूल कर दवा थोड़ा, का बोला आप मन के फ्यूचर? कुछ बोलना चाहत हव? सबसे पहले कार्ड आपके पास छोड़ूं, फिर बाकी के नहीं, पास। शादी कब होथे, तेला बता दो थोड़ा। टाइम है अभी, अभी करियर देखना है, अभी काम वाम करना है इंडस्ट्री में। कलाकारी लाइन के हन और करबो ना, करबो तो सबके पास, सबसे पहले कार्ड आप मन के पास जाही, यही मीटिंग करवाऊँ। शादी के कार्ड छप गए और ऐसे कर। अच्छा, धनेश के आराधना पिक्चर के बारे में मतलब पब्लिक मन ला का कुछ बोलहव, कतेक इन्फ्लुएंस कर सकत हे, बताओ। ये लव स्टोरी के साथ साथ एक बहुत ही खूबसूरत फिल्म है। वो मैं एक बहुत ही, बोल सकता हूँ, इम्पोर्टेंट मैसेज है, जो आप ला फिल्म देखहू तो ही अच्छा लगे और समझ में आही। तो ओकर लिए इंतज़ार करो 25 दिसंबर। कॉमेडी करे में ज़्यादा आसानी होथे या फिर एक्टिंग करे में आसानी होथे या फिर डांस करे में आसानी होथे? का आसानी होथे? बाराती डांस करे में बहुत आसानी होथे। अदरवाइज तो मोला डांस में मैं कमज़ोर हूँ, बट करे हूँ ये फिल्म में, बहुत अच्छा करे हूँ। जो हमर कोरियोग्राफर साहब हे, चंदनदीप साहब, वो करवा हे, बहुत खूबसूरत करवा हे। देखहू आप मन। धनेश साहू ला अपन लॉन्च करे ह, कैसे टाइप में ये मूवी रही, का कुछ खास रही, छत्तीसगढ़ के पब्लिक मन ला का कुछ एदरी देवत ह? जय जोहार आप सब मन ला। ये छत्तीसगढ़ी पिक्चर धनेश के आराधना नाम से हमन बनाए हन, 25 दिसंबर के रिलीज होने वाला है। और एमा लीड रोल करे हे धनेश साहू, ओकर साथ में आराधना साहू, साथ में काका और सेवक भी रोल करे हैं। पिक्चर बहुत अच्छा बने हे, लव स्टोरी साथ कॉमेडी में। जैसे धनेश और काका मन के अपन जो इंस्टा में देखथन, तो ओमन से इंस्पायर्ड होके वही टाइप के पैटर्न के पिक्चर है। जे पिक्चर में मतलब पूरा मनोरंजन के साथ में 2.25 घंटा के पिक्चर है, वो आप देख सकते हो। अच्छा, रील के कलाकार ला आप मन ले सर, धनेश साहू रील के कलाकार हे, कतेक मुश्किल गिस हे ओखर संग काम करम म, काबर कि वो रील म बना देथे, जो भी बना देथे, वो सिनेमा बहुत बड़ होथे। तो का बोला, धनेश साहू के एक्टिंग कैसे रहिस हे? ओकर हमन ऑडिशन ले रहेन। अच्छा। पिक्चर के जो कहानी के डाला के, हाँ। और वो बहुत अच्छा करिस हे, वो एकदम वन टेक ओके आर्टिस्ट है और वो ओकर हिसाब से पिक्चर में लेना, पूरा पिक्चर में कहीं तकलीफ नहीं किस, बहुत अच्छा से काम करिस हे। अच्छा, जैसे कि धनेश साहू हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग है, ओखर बहुत ज़्यादा फैन फॉलोइंग भी है, मिलियन में है। तो इंस्टा रील के जो कलाकार ला लेके वजह का पब्लिक मन ला सिनेमा घर में अट्रैक्शन करे के लिए या फिर बम्पर ओपनिंग के लिए या फिर कुछ अलग के लिए अपन लॉन्च करे या फिर कुछ और सोच के लॉन्च करे? धनेश साहू एक्चुअली जो एक कहानी रहिस हे मोर पास, और धनेश साहू मन के जो वीडियो मैं देखों तो कहानी में धनेश, काका, ये मन सब फिट बैठत रहिन हे, तो हमन वो हिसाब से ओमन के चयन करेन। और मालूम भी रहिस हे कि इंस्टाग्राम में इन्फ्लुएंसर भी हे, ओकर फॉलोअर भी अच्छा है, कॉमेडी भी पसंद करता है, जेमा ओकर वीडियो पसंद करने वाला मैं भी खुद रहे हूँ। तो मन में एक इच्छा रहिस हे कि लेके पिक्चर करना चाहिए यार। ठीक है, इन्फ्लुएंसर का उनका फॉलोअर बहुत अच्छा है, वो भी अच्छा बात है, लेकिन वो फॉलोअर बहुत अच्छा है सोच के हमन ओला नहीं ले हन। अच्छा, आप मन धनेश साहू ला देख के ही स्टोरी लिखे रहे या फिर और कोई दूसरा ला देख के लिखे रहे? वन लाइन स्टोरी तो बने रहिस हे, ओमा कोई ला मैं सोचे नहीं रहे हूँ। अच्छा। लेकिन धीरे से सब एक से वीडियो मन ला देखन, मैच करेन, ओकर बाद मिला के फिर चेंज करके फिर ओला एक अच्छा स्टोरी बनाएन। तो मैं धनेश एकदम मन में एकदम बैठ गया कि धनेश ही एला अच्छा कर सकथे। अच्छा, तो संगवारी हो, पिक्चर के का नाम है सर? धनेश के आराधना। अच्छा, आप ये मन ये पिक्चर के नाम ला रखे हो या फिर टीम बैठ के करे हो? ये फिल्म के नाम हमर टीम, प्रोड्यूसर और हमन दोनों मिलके डिसाइड करेन कि पिक्चर के नाम रखना है बोल के। अच्छा, हाँ। बहुत बढ़िया नाम हवय, पब्लिक मन अट्रैक्शन भी करही धनेश के आराधना, वो अभी चलत भी हवय, आप मन जानत हो दोनों झन के जोड़ी के चर्चा भी चलत हवय, जिहाँ संगवारी गाना वाने म, पिक्चर में भी दोनों झन के। तो चला सर, ऑल the best है पिक्चर के लिए। धन्यवाद सुभाष।